अरे। अर बीकानेर जिले रे मायने सोभासर गांव। वाह। अर बी गांव री कांकड़ रे ऊपर एक नखत बना री धाम है। हाँ। अर बी धाम रे ऊपर अरे। दाऊदयाल जी नाम रा दादेरी और भभूता सिद्ध री नखत बना री सेवा करे है। अरे। अर कोई दुखी आवे जिके ने भभूति देवे है। और दुखिया रो दुख मिटे है। तो बी जगह मांगू सिंह जी नाम रा भाटी राजपूत। वाह। अर गंगा जल ज्यादा पिया करता। वाह, वाह, वाह। अर घर रा जतन करना है नी जिता कर लिया, बाकी कदी छोड़ने रो नाम ही नी लेता। जय हो। जे अगर छोड़ने रो कहता, हाँ। तो दो अद्धा भेळा ही ठरकार आवता। Hello, hello. हम बड़ा गली सांकड़ी बाजार का रास्ता किधर है? क्या बात है। अर पियोड़ो वे नी जिके रे मायने बळ है जिको डबल रया करे। ओए। अर मानता कोनी चाहे त्रिष्ण जी आव जावता नी। जय हो। क्योंकि पिया बाद में तो झूंपड़ी रा ही राजा है। वाह। अर बी टेम रे मायने आ नखत बना री धाम ही जिकी चेतना होड़ी होती ही। वाह। तो काई भगत ने वरदान दीनो हो। अरे। अर आज भाई मांगू सिंह जी है जिका कदई अदियो परिया पड़ियो रहे नी तो ई पांच पांवडा परियार करी निकली। दारू वाले रो कारण है। हाँ। एक अदो माया टेक दूसरो खाक में घात राजी हष्ट पकड़ा उठा तेरा लकड़ा। जय हो। हमें वो भाई आधी रात रो कठे जावे। तो देखो नखत बना री काई लीला है। अरे। अर काई दादे भभूता सिद्ध रा परचा है, काई केवे देखो। ये जानिए। हे धिन धिन वो सिद्धराव सोलंकी। धिन धिन वो सिद्धराव सोलंकी। अरे कलजुग में कलाधारी जी। अरे कलजुग में कलाधारी जी नखत अवतारी। अरे धिन धिन वो सिद्धराव सोलंकी। अमर जय भाई। अरे गाम सोभासर रो परचो केवूं। अरे गाम सोभासर रो परचो केवूं। जिला रे बिकाण भणीजे जी। जिला रे बिकाण भणीजे जी नखत अवतारी। धिन धिन वो सिद्धराव सोलंकी। कलजुग में कलाधारी जी। आज बना कलजुग में कलाधारी जी नखत अवतारी। कलजुग में सिद्ध भला रे प्रगटिया। कलजुग में सिद्ध भला रे प्रगटिया। चार खूंट माया थारी जी। आज रामा चार खूंट माया थारी जी नखत अवतारी। धिन धिन वो सिद्धराव सोलंकी, कलजुग में कलाधारी जी सिद्ध थारी जी नखत अवतारी। हे राम, हाय राम, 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 राम। बोलो सिद्ध श्री नखत बना की। जय हो। भभूता सिद्ध दादे की। जय हो। तो बी टेम रे मायने मांगू सिंह जी। अरे, अरे। जतन घरआळा करणा जिता कर लिया, लेकिन दारू नहीं छोड़ियो। वाह। अठे आ नखतबना री कांकड़ रे ऊपर धाम री चेतना होड़ी। हाँ। अर घरआळा ने कहे और भी नखतबना अगर कहे कलजुग रे मांयने परचा तकड़ा देवे है। देवे। अर परचा सुणिया जण कहे फलाणी जगह नखतबना भगत ने दारू छोड़ा दियो। वाह। फलाणी जगह नखतबना है जो भगत ने तैयार कर दियो। अरे। कदाच थे ही जाओ तो खरी, फाटे न कारी लागे तो। वाह। तो देखो भगत है जिको दुखी होवे नी, जिके ने नासेठ ने कूड़ प्यारी होया करे। होवे। घरआळा बेचारा दुखी होता। हाँ। अर पियोड़े रे जिको बेटो निराळो लेवड़ो होवे नी। अरे। जण रूप ही अलग होवे। हाँ। तो बी टेम रे मांयने घरआळा देखो आवे है। अरे। अर अठीने दाऊदयाल जी नखतबना री और दादे भभूता सिद्ध री सेवा करे। अरे। राज घराणे रे मांयने आखा भभूती लेवण वास्ते आवे जण भोपां री पछे रूं बैठा होणा हरू। मन में विचार करियो रे, भाटी हिरदार है। हाँ। अर सोभासर गांव रा बसीवान है। अरे, अरे। अर जे अगर हाँ। कहीं कहीज गियो तो आपां री कैसेट आगे ही अळूझ्योड़ी है। बड़े मुश्किल हो जाए। वाह। तो बी जगह देखो, कुटुंब परिवार आळां ने कहो, जे अगर नखतबना रे माथे भरोसो करणो है। हाँ। और जे अगर दृढ़ विश्वास करणो है। पक्को। तो भाई एक ही गंगा जळ ऊं कांई, नखतबना तो कई भगतां रा न्याव ही जिकी डूबती तिरा दी ही। अरे, अरे। ओ गंगा जळ तो है कितो। आज। तो बी टेम रे मांयने दाऊदयाल जी कहे, आ नखतबना री भभूति है, म्हां कने कोई दवाई तो है कोनी। जिको भाई थाने दे दूं, ले जा अर घरे तैयार हो जाओ। आज। तो देखो, आखो और भभूति और तांती ले जाओ, कहो महाराज, ई भभूति ने तांती ने नेड़ी को आवण दे। कहो इतना दिन थे जतन करिया नी, जिका देख लिया, और आज ओ जतन है नी, का तो नखतबना कूड़ो है और का जको हाँ। पुजारी कूड़ो, दोनों में एक है। ई तांती में और ई भभूति में करंट आवे, ध्यान रखिया। और ईं मांयने करामात है। हाँ। और ई करामात रे मांयने। अरे। जे अगर नखतबना थोरे फतेह करी। वाह। अर बीरी मनोरी फोरी। फोरी। बिल जरूर थारे घर रे मांयने हुक हांती होई के। होई। बे मांगू सिंह जी अठी आवड़ा है शायद। जय हो। और भंवर सिंह जी मांगू सिंह जी रा बेटा है। अरे। तो बी टेम रे मांयने नखतबना रे आगे फरियाद करी। वाह। मेघू सिंह जी नाम है। और नखतबना री ओट पकड़ी। अरे। और देखो कांई बना रे आगे अरदास करी और कांई बात बणी, देखो। यही समझे। अरे ऐसी ऐसी महिमा हे बरणूं सिद्धां री भाईड़ा, हे केवूं रे सिद्धां री, हे कळजुग में रे कळाधार रे। ओ जी रे दादा कळजुग में कळाधार रे। मेघू सिंह ने रे परचो दीनो। ओ जी बना गांव सोभासर मांय रही। अरज सुणी रे सिद्ध राव सोलंकी। अरे हुक्म दियो रे नखत देस रही। कळजुग में दादे कळा रे पसारी। अमर जय भाई। दे अरज सुणी ओ। अरे जठे मेर करी रे नखत देस रही, भोले भगत री रे अरज सुणी सिद्ध, अरे स्याय करी सिद्धराव रे, सिद्धराव रही। गाम शोभासर री कांकड़ ऊपर, अरे बणियो नखत रोई धाम रही, दादा धाम रही। स्याय करो सिद्धराव सोलंकी। आए जी राम, राम, राम। बोलो सिद्ध श्री नखत बना की। जय हो। बोलो भभूता सिद्ध महाराज की। जय हो। तो बी टेम रे मायने दाऊदयाल जी कह्यो, आ नखत बना री भभूति है। अरे। और बना री नाव री तांती है। हाँ। आ ले जो घर रे मायने भभूति बरसाया। वाह। और सुबह और शाम पांच अगरबत्ती करनी है। अरे, अरे। और बना री आ तांती है नी जिकी बे मांगू सिंह जी, मेघू सिंह जी है। हाँ। बारे गले रे मायने बांधनी है। जय हो। अरे भरोसो राख्या नखत बना थारे बिल जरूर ई चीज रे मायने फर्क घाती। वाह। तो बी टेम रे मायने कुटुंब परिवार जावे है। जावे। तो पीवनाल रे तो बेटी ऊंधी जचे। जचे। अमर भाई थोड़ी भैर जाले आवाज खोलो। जय हो। और ले जा आको और भभूति दीनी। अरे। बी टेम रे मायने मेघू सिंह जी रे एक अधो तो मैं चेपुड़ हो। जय हो, फुर्ती करो, 7:45 बजे बंद हो जाई, देखो। ए बैठा देख लो, पीवनालो चीड़ो बहुत होवे। भले ही JCB लगा दे नी तो छोड़े कोनी। हाँ, तो कुएं रे तले पड़ियो रहे नी तो काढ लाए। और चीड़ापणे में कमी कोनी, आज है बैठा देख लो, नखत बना रे धूणे रे ऊपर सेवा करे। वाह, वाह। आणे री बात है, घणी पुराणी कोनी है। बी टेम रे मायने ले जा आको और भभूति दीनी। बी टेम कह्यो, आखो भभूति तो माया मेल दो और मने तो भले एक पवो ला दो। ला दो टेम हुई। कह्यो, बापुड़ा, ई पवो हूँ धापुड़ा तो आओ लेर आया हाँ। अरे। और नखत बना के तकड़ा देव प्रगटिया है, जे अगर आरी भभूति ले ले रे पाछो है नी जिको, जे अगर पीवणो हरू कर दे है नी, हाँ। तो कालिंदर खावे। ए हे, चुनाव जीते क्या? क्यांके भव बिना प्रीत कोनी। वाह। आदमी रे मायने कहीं डर नी होवे नी, हाँ। तो बेटो आदमी की काट देवाळ कोनी। बी टेम नोरा थोरा करिया, राजी करिया। करिया, करिया। और नवा धोवा पणे बना रे नाव री भभूति दीनी, हेलो कर पणो। हाँ। और तांती बांधी। बी टेम रे मायने काई नखत बना मेहर करी, काई देखो आरी मन री बात ही जिकी फोरी और काई बातां बणी देखो। अरे दुर्बल री, अरे हे दास नखत बना, हे सुण लीनी काने। अरे दुर्बल री, अरे दास नखत बना, सुण लीनी काने। आखो भभूति लीनो नाम रो, धुणे री भभूति लीनी नाम री। अरे पूरी मन री बात नखत बना, कळजुग रा कड़ाधारी जी। आ चारण वाले सूं चढ़िया नखत बना होय घोड़ले असवारी जी। जनकती बना। वो ये घोड़ले असवारी की। आय भगत ने धीरज बंधायो। पत्थर रखी नकते से नकत बना, कळजुग रो कलाधारी। गाम शोभासर रो परचो केवूं, गाम शोभासर रो परचो केवूं, सुणजो नर और नार नकत बना, कळजुग रो कलाधारी जी। आए जी राम, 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 राम। बोलो सिद्ध श्री नकत बना की जय हो। बोलो भभूता सिद्ध महाराज की जय हो। बी टेम रे मायने घराला ले जा और तांती बांधी। अरे, अरे। और पिवणा लो इनी जिकर पछे घर रे मायने कदी हुओ काम होवे कोनी। वाह। क्यांकि एक घर रे मायने दो मतार भला कदे ना। ओए। आ एक पारंपरिक रीत है। अरे। अबे मांगू सिंह जी खुद गंगा जळ पीवता नी जण घर रे मायने हुखांती रेवती कोनी। अरे, अरे। 6 महीना रो बेटो हो। आर हल्दीराम हार्ट आली हॉस्पिटल मायने भर्ती रह्यो। वाह। आर जतन करणा हा नी जिता कर लिया, बाकी डॉक्टर तो कह्यो, ओ तो बचणे रो सवाल ही कोनी। जय हो। तो बी टेम में देखो, दारू छोड़ियो नी, हाँ। जण मन रे मायने विश्वास होई के नखत बना मने गंगा जळ छोड़ा दियो। हाँ। जे अगर नखत बना ही परचो देवे तो म्हारे छोरे ने तैयार करेगा। अरे, अरे, तो मानूं। नखत बना देखियो, मन में विचार करियो, ओ ई भगत नामी है, हमके हागी मिलियो आपां ने। हाँ। एक पंथ रा दो काज। अरे। जे अगर ईरो मनोरथी हमें नहीं पूरी करां नी तो पाछो। हाँ। ठेके जाओ तो ताळ को लगा नहीं। 7:45 बजता ही जाई टेमो टेम। तो देखो नखत बना री लीला है। अरे। ऐ मेघू सिंह जी हागी बैठा है, सुबह और शाम अगरबत्ती करे है। वाह, बना री हाजरी भरे। कां करे? सही है। वाह जना। हमें नेचो है। तो बी टेम रे मायने देखो, घराला ने विश्वास होयो। आर लेर आया नखत बना री धाम रे ऊपर। वाह। बाप और बेटे ने दोनों ने। अरे। अठीने दाऊदयाल जी नखत बना री सेवा करता है। हाँ। परिया में पूछ्यो, भाई जी, 120 चढ़ियोड़ो है, कां करे? हाँ, हाँ। के ना महाराज, हमें ठीक है के। आर नखत बना था, तांती दीनी, भभूती दीनी नी। एकदम सादी सलाह में, हाँ, तो कितने बात करे जरा, हाँ भाई। आर बिल्कुल एकदम हिसाब री बात करणा है। वाह। तो जणा वा गोलियां की कोनी। आजो, आगे आजो। तो देखो, खुद रो मन रो भरम मेटियो। अरे। आर 24 घंटा ही अल होड़ा रेवता। वाह, वाह। जिकर ई मन रे मायने ऐसी घृणा आगी, पवो पड़ रहा नी, पांच पांवडा परियार कर निकले हमें। आर बेटे ने देखो ला आपणा धाम रे ऊपर छोड़े, कह्यो बाप जी, एड़ा एड़ा नखत बना परचा दे, म्हाने 6 महीना हो गया। आर हॉस्पिटल में डॉक्टर रे चक्कर रे मायने, भोपा बड़ा रे चक्कर रे मायने फिर फिर घर हेंगरा बगना हो गया। परेशान हो गया। आर नखत बना ई भली करे है। हाँ। तो दो दारू वाली गोलियां कई बात कोनी, बाकी छोरे ने तैयार कर। हाँ। बताओ जद जाणां। अरे, अरे। तो देखो नखत बना री बाई मेहर हुई। हाँ। आर आखो और भभूति देवे है। अरे। क्योंकि आं खने पुजारी खने तो इतो ही हादन है नखत बना रो बतावड़ो। हाँ। आखो और भभूति तांती। वाह। के यात्री आवे नी जिका मन में विचार करे बेटा ने एक ही चीज दे हगळा ने। तो है ही एक ही चीज, दूजी चीज लावे ही कठूं के। हाँ। तो देखो नखत बना रे ऊपर भरोसो राखे है तो आ एक ही भभूति है, आ ई केसर जैड़ी है। हाँ, हाँ, बेड़ा पार करे। जे अगर मन में दृढ़ विश्वास राख लेवे है तो आ छत्तीसों रोग मेटण आली है, नहीं तो चूल्हे मांली बानी जैड़ी बानी है। वाह। क्योंकि धोखे जिकरा देव नहीं जणे। हाँ, भीतर आ लेव। हाँ, आ बात है। तो देखो नखत बना रे ऊपर भरोसो करे है और कांई देखो नखत बना रे आगे आपणा अरदास करे और कांई केवे देखो। यही जान गए। हे रंग लागो जी मने कोड लागो जी, हो रंग लागो जी मने, हे कोड लागो रे मने जाणो रे। म्हाने जाणो रे शोभासर री धाम, म्हारा मनवा रंगे लागो। म्हाने जाणो रे नखत वाली धाम, म्हारा मनवा रंगे लागो। अमर जय भाई। सूरज स्वामी थारो बणियो देवरो, सूरज स्वामी थारो बणियो देवरो, ध्वजा फरूके असमान, म्हारा मनवा रंगे लागो। ध्वजा फरूके असमान, म्हारा मनवा रंगे लागो। रंगे लागो। रंग लागो जी मने कोड लागो, रंग लागो जी मने कोड लागो रे, मने जाणो रे शोभासर री धाम, म्हारा मनवा रंगे लागो। मने जाणो नखत वाली धाम, म्हारा मनवा रंगे लागो। कळजुग में बना कळा रे पसारी, कळजुग में सिद्धा कळा रे पसारी, नाम नखत सिद्धिराव, म्हारा मनवा रंगे लागो। ज्यारो नाम नखत सिद्धिराव, म्हारा मनवा रंगे लागो। रंग लागो जी। रंग लागो जी मने कोड लागो, मने जाणो रे, मने जाणो नखत वाली धाम, म्हारा मनवा रंग लागो। मने जाणो शोभासर री धाम, म्हारा मनवा रंग लागो। हाय राम। बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो। बोलो भभूता सिद्ध महाराज की जय हो।